तू सुधर जाए ना तो हम बिगड़ब ना तो तू लोग जान तारा पूरा स्थिति बिगड़ जाला। और तार लोग कंपेयर करते रहते हर चीज में कंपेयर कर, डांसों में कर, वीडियो में कर, एक्टिंगों में कर, कॉमेडियो में कर, गायकियों में कर, हर चीज में कर, समाज से लेके परिवार से लेके हर चीज में कंपेयर कर लो। खाली एगो बेमतलब कि तू लोग लकीर खींचे वाला जौन बात मने ई बात तो हमरा पता रहल कि इंडस्ट्री में कुछ बढ़िया काम हो जाओ आ एक आदमी शांत रह जाओ, ई हो नहीं के सकल। लेकिन इतना ज्यादा जल्दी रिएक्शन दे दी ई हमरा पता ना रहल। अब खेसारी लाल जी के देखी ना, केहू कुछ बोललस ना, केहू आगे कुछ कहलस ना, के लाइव में लागत भरपूर मार ले बानी। ऐसे तुम्हें कहें कि हम नहीं पीते हैं पर हमारा नहीं खेला जो बिना पियले आके बोल ले बन। देखी लोग तो खेसारिये से कंपेयर होता है। तो तू लोग सुधर ना तो हम बिगड़ब न बाबू, तो हम बिगड़िए जाइले। अब बताए लोग नहीं है कि टारगेट कैल बा, तो हम तो इतना दिन से देखते न्यूज, 3 दिन गाना आइला हो गई, कोनो आदमी अभी टारगेट नहीं कैल। हाँ लकीर खींच देले बानी, अच्छा एगो इंडस्ट्री के केहू के पर रेंगे पड़ी ई बतिया कहले वाले केहू ई तो नहीं कहले जे खेसारी लाल जी राउरे नाम ले ले बानी, काहे गरमा तनी खेसारी जी। सच्चाई बात बा कि हमरो इस चीज के पता रहल कि इलेक्शन में बड़ी दू जना भाई बालो, इलेक्शन में बीतल कि सारा भाई अधिक खत्म आ फिर एक दू जना लड़ी लो इंडस्ट्री में अपन अपन गाना चला के दी। आई सच्चाई हो। खेसारी लाल खुदे आके कहले बड़े सुनांकर मिश्रा जी के न्यूज बुक वाले इंटरव्यूआ में, ब्रॉडकास्ट वाला जो वीडियो होला ऊपर, कि हमनी के लड़े नहीं सन अपना आप में, खाली एक दूसरे के पिन मारे नहीं सन। आ पिनवा यही खातिर मारे ली लोगिन कि उभरता जो सितारा बाड़े सन वो सितारा के रोलो ना चढ़े देवे के चाहनी लो, रोलो ना चाहनी। जैसे कि नीलकमल, प्रमोद प्रेमी, अवधेश प्रेमी, ऐसे तमाम सिंगर बालो जो अभी चढ़ रहा बड़े, विजय चौहान, ऐसे तमाम सिंगर लोग के ना चढ़े देवे के चाहनी लोगिन। यही से वालों आपसे में लड़े नी लो, आपसे में गाड़ी गलौज करे नी लो। मैंने का जो लो पवन सिंह आके इक्वली तो ना कहलन जे कि हम रिकॉर्ड बना देनी। अरे अपन अपना आप के एगो अस्तित्व समझे के चाहिए। रउआ जाके कुछ बोल देम तब पवन सिंह ने रिप्लाई ना दिहन। और रउआ कितना गिरा हुआ इंसान बानी कि आमचा चमचा चेला बेचेला सन कुछ बोल देता रसन, यूट्यूबर कुली बोल देता रहे, उकनी के बात पर उगा के लाइव आ जाता। अपनो अस्तित्व रखे के चाहिए, रखी अपनो 5 गो यूट्यूबर, उनकर जवाब यूट्यूबर दिहन। रउआ काहेला जरूरी टपक गई लाइव में बेमतलब के बवाले करे खातिर, मतलब बिना मतलब के लाइव में आके बोलते नहीं कि है ना हो फलाना ढिमकाना हमारे बारे में ऐसा लकीर कौन। अरे भाई रउआ तो मतलब रुआ तो सपोर्ट करे के चाहिए कि राउर ऐसा ही रुआ कहेंगे कि हमारे बड़ भाई, तो अपना बड़ भाई के सपोर्ट करे के चाहिए कि बड़ भाई इतना बढ़िया काम कैले बड़े, भोजपुरी इंडस्ट्री में एज ए प्लेबैक काम कैले बड़े, सिंगिंग कितना बढ़िया काम इंडस्ट्री खातिर, तो रुआ टॉप देना के लाइव में आवत नहीं बोले हैं। बाकी रउआ फैंस लोग के रुआ लागत हो जी खेसारी लाल जी आके ठीक कैले बड़े, तो फैनो लोग के सोचे के चाहिए कि खेसारी लाल आके अपन अस्तित्व खराब कैले बड़े, क्योंकि एगो होके के चाहिए लेवल। अब कहे के मतलब कि यूट्यूबर बोलते रहे तो यूट्यूबर के जगह पे यूट्यूबरे बोलते तो ठीक लगे, और पवन सिंह अगर कुछ बोले रहते तब खेसारी लाल बोलते तो ठीक लगे। लेकिन एमचा चेमचा एला बेला एक सन के बात पर आके अगर खेसारी लाल लाइव आवा कुछ बोल दे तो खेसारी लाल अपन अस्तित्व खराब करते रहे। तब उहे जो पवन सिंह के यूट्यूबर बाड़े चाहे जो बोले वाला बाड़े सपोर्ट में, तो बोलियन देखा हमारा औकात कितना बाजी, खेसारी लाल के लाइव आके बोलवा देनी। खेसारी लाल तो बुझते रहे कि हम बहुत बड़का तीर मार ले बानी, तो अपन अस्तित्व खराब कर जाता खेसारी लाल जी। बुझाई लो कि रुआ लड़ाई करे हम लोग गाना बढ़िया आइल बार बस ना सहल जाई, बुझाई लो कि रुआ कुछ बोले। बाकी रुआ लोग का विचार बा तमाम जनता के जरूर बताई। खेसारी लाल के लाइव जो बगर बगर कैले बाड़े वो ठीक कैले बाड़े, का उनका करे के चाहिए कि ना।